नती इतना महंगा करतन सो सिलाई न कि का बतलावेला। हाँ ये को पहले 25 रुपया में साया सियत रहे, अब नती 50 रुपया ले लन स। हाँ ज्यादा हमार लड़की जैसे ही बढ़ी न तो ओकरा हम सिलाई मशीन सिखा दे हम, काहे कि इसे चलाई तो ब्लाउज सिही न हो। हाँ ये लड़किया के सूटवा देले रही एथिया करे खातिर। हई न त ई वाला महंगा कतना सियत, एगो 150 के हई खाली सूटवा क सियलसन। बाकी अब अगिए लागो बुझाता कि कपड़ा सिवावे में आग लग जाता है एकदम। इतना के महंगा कपड़ा पहनी, मन तो करता न कि हई रेडीमेड में पहनाई सब कोई के अपन हूँ पहने। देख त हई नतिया नाका सियल से एकरा ब्लाउजिया हई कपड़वा रख लेले बा। देखो तो यही चलते त खीस बरला दर्जी पन कि का बतलावेला। आ कहाँ बाउजा हो सुनत औजा? हाँ तहन लोग के सुनात नहीं खे, कबे से हम यहाँ के बैठल बनी नहीं के बुझत के तनी एक लोटा गोतिने के लन के पनिया दे दही। का जी दीदी जी एको बार आवाज लगैनी हां। देखा तो न बोलनी हा हो। हैं दो दई बुझा बात धरा जौन ब्लाउज कतरो साइवा सी खातिर न सिया गइल 50 रुपया। ब्लाउज न सियल हई का ह कपड़ा दे देले बाबा सा ऐसा ही। ई का है कपड़ा का मतलब टाइम दियल रहता कराउन का ढेर दियर लागत रहल ह सीए में। तो यही पे ना सिवनिया पैसा गोनी हम ना जखनी देखनी वो ध्यान भोर पर गइल। हां और का लेके आइल बनी? कुछू नहीं खिले के का लेके आई और लइके त दुगो सिघाड़ा मंगल रहते, सिघाड़ा लेके चले आइल बनी। ई ना के तंची सब्जी बढ़िया ताजा ताजा सब्जी लेवेला। ए टाइम सब्जी इतना है सस्ता सस्ता मिलेला हरियर। अरे साग लेवे खातिर कहले बनी हई रोपले बड़ी का कबूतरी के माई त कहत रहली न कि अजी दीदी से साग हमारे थी भइल बा बढ़िया के थी लेवे के हो त बोल देम। मन ये कनिया है त का कही जी के मन ई रोज रोज सागे आदमी खिया होताटे। देखो बच्चिया जितना साग में विटामिन बा न उतना कुछू में नहीं खे ठीक नु। इजा पिजा आदमी खात वन जा खाली रहती ह लेटा जैसा लागेला। आज के जमाना में ढेर आदमी खात रहल साग पाग ठीक नु। आज के डेट में सब ये कुल खाली सन आ ओकरे में दुनिया रहेला। हम खइले बन त हमरा देखो यही चलते कहल जाला खाइल जाला ई सब चटनी हो गई। खाना उतना खात नहीं के ठीक नु। केन का है जब पूछे तनी खाए के तो कह दे ना ये दीदी जी भूख नहीं के लागत। काहे नहीं की खात उनका माना भइल बा हो। आय कहन तनी हम माई बाबू के करना याद आवेला। हम जानत नहीं कि साल भर 6 महीना भइल बा ना जी तो लेकिन रो तो नहीं खे लेकिन बोले चाली में बी या चंट जैसे चढ़ा बोला ना। हां हम जानत नहीं सब कोई के हाल बा। हमहू आई रही ना तो बूढ़ी जिंदा रही तैसे ही कहत आई क्या हो का मन में गोथी कइले बाड़ू गुबगुबैले रहत और वैसे ही चुपचाप रहत और का भइल बा। तो हम कहनी ना कि कुछ ना जी मम्मी हंस के बोलती लेकिन दिलवा में रही थी मैया बापा भी कब चल जाई वैसे ही एकरो भइल बा। हाँ लेकिन हाँ ई हक बोले करे में काम करे में झटपट कर देती है कनिया। हाँ हाँ बिना पूछले कहीं भी चल जाती है। एगो सलाह लेवे के रहे तोहनी कहबू जे दोनों कोई ना त ठीके बा आ ना कहबू जे त ना ले हम अपना मन से ना ले। हम कौन सलाह जी? तरू भैंस बेचाती है ठीक नु तो सोच रही के भैंसे एगो ले लेती ना तो अथी लघर हिया दूध ना जी घर में भैंस ना चाहिए छिलबिल कर रहली सन हग मुत के सब सी बसात रहला घर दुआ। पागल हो हैं दूध आखिर किना था ना रोज हमनी किना तो 2 किलो ना तो कहाँ से इतना पैसा आई बतावा न तनी। ठीक बा रखी लेकिन घर से बाहरी रख हम आपे करम गोबर पानी। और तो का कह तो हम ही करम बथनिया पर ले जाके ओइ जिगवे रख हम का करम। हैं कितना के? 85,000 के रहे लेकिन कहत हो ना कि रौरा अगर ले हम ना तो 50 दे दे हम तो बोल का कहत हो जा। ठीक है बा ले ली जा तो 2-3 किलो दूध देवे ले 2-3 किलो। हां तब का एगो पाड़ी गिरैले बिया तो पड़ियो दिही ना संग। हां तब दिहा से ना अब ओकर बच्चा ना कहां जाए जब मतरिया हमनी भी रही त ना तब ठीक है बा ले ली। यही से कहत रहनी। हां आ सुना ना बबुआ जी भी जातनी फोन लगावे तनी फोन लगा के दत तनी का कहत मोबाइल नहीं ले ले जी रुकी चार्जर में से निकाल के लेके आओ तनी। हां ठीक बा जा पहले जाकर रख देते। हां ठीक बा बतावा हो पूछ त पास करके लेबा त ठीको लागेला ना त ले लेबा अनेथी गुन्नी खुरकी जैसा कैसे ना हम ना करम त हम ना करम। अरे कामो त हम ही करम गोबरा मुतो त हम ही करम लेकिन घर में रहबो त ठीक न रही ते। हैं ली है दीदी जी ली बतिया ली अपने लगा देल बनी। अच्छा ठीक उल्टा ले बनी मोबाइलिया। हेलो हेलो कोई बोलते नहीं है।
घंटी जाता। नेटवर्क ना रहला या दीदी जी तनी होने जाके बतिया। अच्छा हेलो, खुश रही बबुआ जी, का हाल बा? हाँ यानियो के ठीक बा। देखिए ज्यादा हम कुछ बात नहीं कर, एगो विशेष बात बा, बोली। जानता नहीं एगो भैंस बेचातिया, अब रउआ के का राय विचार बा? हाँ तो वही कहत रही किने खातिर 2-3 किलो दूध करे ले लगभर बिया। हाँ अच्छा ठीक बा ठीक बा ठीक बा, पूछ ली रहो। ठीक ये तो ठीक बा हो दादा। ये खाली अपन देवर से कुछ कहब कि बबुआ जी हई करे के बा त ना भौजी हचकिचा मत, एकदम होई तो होई। अब जब तब छोटका से फोन करके पूछे, अब पैसा अकाउंट में डलवन तबे नु कीनम जाके हो। बाप रे बाप, हकमा के चुरा लेने। अब तो बस कुछ देर बटुए सारा इनका ना गहना निकलवा के चुरा लेनी नो, तो हमरो के जानिए गई हन जा। बाप रे बाप, यही से तुम शादी ब्याह कोइनी। हमरा के का जानता है हम निमन हनी, हम निमन ना हनी। अरे आजकल दुनिया चोर बाटी, तो हम चोरी न करे तो मैं का गलती बाटी? अरे बाप, होई हार तो देखनी है ना, देखते देखते हमार कहता ना पोनी आलो तो हमारे गला में पहन के नैहर में झमकाइम। ससुर नैहर से चुराइला तो ससुरा में देखाइम, आ ससुरा से चुराइम तो नैहर में देखाइम। हो ना तो वही सब तो पहनाम तो एकदम बुझाई कि परिए हनी आसमान के। हाँ तो अगर हमारा के नाम कोई निकली न तो चोरी में नंबर 1 पे हमारे नाम आई, क्योंकि हमारा से कोई कतनो चोरात है न तो वो कमे चोरी होखी। कितना हम बड़ चोरिन बनी न, उतना बड़ चोरिन कोने खातिर न टैलेंट के जरूरत बाटे, जौन सब कोई में नहीं कि हमारे में खाली बा। हो न तो खले बानी 5000 वाला सड़िया देखले बानी बड़की दीदी के, ओ पे नजर हमार तो परिए गइल बाटुए। कब ले हैं बस खाली सोचता नहीं कि 5 मिनट खातिर बहरिए निकलिए न। अरे 5 मिनट में तो हम 12 से 12 कुछ चोरा ले बिला। मछली दीदी भाई उनकर मंगलसूत्र देखनी तो हमार करेज फाटे लगल हटे। हमार तो हाथे चुके मंगलसूत्र पटिए, तब हमारे मर्द के बुझाई लीजिए को आगे हाथे चुके मंगलसूत्र पहनीला है। ओकर मंगलसूत्र देखले बनी बड़े चकर चुप हमार का हमार तो बस खाली नजर में आ जाए जन चीज उ तो चुराइए ले बिना। कब आ जाइए हमारे पास ओकर कोनो गारंटी नहीं है, बस खाली अच्छा मौका के तलाश करत बानी। हो ना ओके देखनी बात। हाँ दीदी चाची कटुआ अब चुरा ना बैठल बनी। आओ तो 2 रोटियां बना दो तो तनी अपन भैया जी खातिर। रोटी हां ठीक बा बना दे तनी। का समझे तड़ी चा बड़ हो जी तो हम नौकरानी हनी का, बाकी अभी तो नया बन तो तनी बात सुनता नहीं नो। कुछ दिन के बाद में देखे अंगुरी पे नचा के रख देम कि नहीं लोग के वैसे भी नो हम कोनो नो एथी नहीं की आए कोई जन जिससे गरीब नहीं की चोरा के हम धनी बन गइल बनी कि केहू आगे नो हम सर झुका के ना ऊपर क के रह सकत। बाप रे बाप, घरवा लागत है कि खा गइल के जमीनिया फाड़ कोई में समा गइल हमर सामानवा। बताओ अभी ये खोल के जैसे गनिया हाथ पैर धोए खातिर ओ सही लागत है कि उड़ गइल हटे, ओकर हाथ पैर हो गइल के चल के बाहरी चल गइल अपन मन ने। आज ले घर में घर बताइए को नहीं ने से ओने ओ खतरा। बताओ के चुरा ले लो लागत है ये अटैक से हम जल्दी मुँह जाए। 1 पैसा के नानू रहला 30,000 के मरला हमार 30,000 के का मरहला कइले बा वो का कोई रानी सब के दुकान चोरा के लेके चल गई से बाहर तो लेके जाए की सोन तक निक रहला। अरे का भइलो कबे से चिल्ला दे का भइले ऐसा बा बुझा चिल्ला तो बुझाता कि कोई मर गइल बा, वैसे तुम दुआरी तक सुनाता ते के जानी कौन रानी जी हमार मंगलसूत्रवा चोरा के लेके चल गली सा। कौन सुन में होला हो? हाँ जी जन पहले रानी आ देखी नटैया में नहीं क्या हमार। ओ ये भगवान कहाँ रखले रहू हो? आई है दीदी जी का कहीं तंची ना हमर देहिया पे झूठ गिर गइल रहला तो यहाँ धोए खातिर गने मंगलसूत्रवा निकाल के धो देनी है जी के मशीनिया पर सिलाइया मशीनिया पर। हाँ। ओ जी के से ना पता हो गले जी पूरा घर ढूंढ लेनी है हमसे तो निकल लेके फेंक न कहीं कर देले होइए सन। लेकिन कौन ही नहीं खेले लौका जी कहीं नहीं खेलो। ठीक है कइलू ए बचिया सोना चांदी जल्दी जल्दी ना लिया ला, सोना भुलाइल बहुत खराब है ठीक ना। हाँ तोरा के कले रहे गला में से निकाले खाती हो? गला में से मंगलसूत्र निकाल के हमर माटी ना मारल रहला जी, हमर माटी मारल रहला।
के जानी को के घर में आई रहे हो? के जानी हमरे का पता बजी जान पता रही तो हम ना जाको को झोटा ना लसार के मोले रहती। आखिर घर में के आई रहे के नहीं खे? जवन रानी सब चोरैला हो कसनोनी के हाथ में घिनाए पड़ जाओ पिलुआ पड़ जाओ हसी छेड़ दसन हाथ ओकर रानी सबके मांगे धोआ जाओ चल जैसे भीतर के जीभ निकाल के ऊपर है से बताओ हमर पतार के चुराए बतावा हो ये मंगलसूत्र लेवे खातिर ही मेहरा नु कितना झगड़ा कइले रहे बेटवा से हैं? आ तू भुलवा के नहीं कइलू है ना तो संजोग के हम ना रखम डुप्लीकेट हम ना पहनम सोना वाला कोई अथी बात की पहन के हम झमकावा चली आय आज हेरवा देलू कहां से आई हो अब बेटवा जलिन त का कहिन त मर भी ना अंडा कटवाइन जी हम कह दे तनी हम अंडा कटवाइन जान चुरा ले जा मंगलसूत्र तरह भी वापस आ दी ना नहीं आई लेकिन ओकर जाने लेके मानम जान जान चुरा ले जे खून फेंकवा के भीतर के मुंह आई हम जान कह ले दे तनी देखले उखड़ तकले है नहीं की आ कहां भी छटकी हो के जानी जी उ लौकते नहीं के हमरा लोकबे ना कलिए ए छटकी छटकी ना आ सुनत हो छोड़ के ना चुरा ले जी सुनत हो का जी दीदी? ये सुनत घर में के हुआई रहे ना तो ये सुन पहले का भइल बाटे बड़ा हाला कोई 24 घंटा मोबाइल तर हाथे में रहेला तनी का आ देख के जरूरत नहीं खे सुना घर में के हुआई रहे अन्ना जी कोई ना एकर मंगलसूत्र नहीं खे गायब हो गइल बा के कर मगर सुन एकर बाहर रख देले ये ना हाथ तो कोई रख ना दे हां हां रख देनी है घर में ताका कुल सामान एने कोने कइले बानी फूल नहीं खे कर मंगलसूत्र आ ई कहतिया कि जवन ले ले होय से ओकरा नामे जतनी अंडा कटवावे का अंडा कटवाले से ना खून बक बक आदमी मर जालन स अब ये सब का करवाओ तन जे कर बेडरा में टेंशन मत ल ठीक बा हम जतनी देवास बुझे कि के मंगलसूत्र ले ले बा आ ऊपर से की अंडा हम कटवावे जतनी सुनी ना ये तो सुनी बढ़ के सुनी ना पहले बात ने का घर में सब का कइले के जरूरत बट के मानता नहीं कि देखी हम कहता नहीं ना के दीदी कोई भुला गेलो हां भुला के बानी ये लड़का बिया के भूला कर बिया आ भूला देती धर के मंगलसूत्र इतना दिन घर पर सबसे मार के रख सोना भुलाइल खराब होए बचिया ठीक नु हम आवत नहीं अंडा कटवा के आ सुनी ना दीदी बैठी ना रौरो न हर जाइए दीदी जी देर मत करी जाइए काहे एक बकाइम ना हो बताओ 30,000 रुपया कहा है बचिया अथी पेड़ में का फरल के तुरंत जगह तूर के लान के सोना चांदी पहन लो कितने गोरा रहे कितने गोरा है हां देखा सोना ना भुलाइल बहुत खराब हो यही चलते हम जतनी पता लगा जवर रानी चुरा ले भाकर के लेकर रख ले किसानों के भछनी ठीक है जाइए दीदी जी जाई आई बाबा खीसे देखब ओकरा के मरत खुनी हम अब का करिए तो हमरा तो कुछ बुझाते नहीं के अंडा अगर कटा ये का जने हमरे नाम निकल जाई तो हमरा के घर से बाहर ही निकाल दी हसन कुछ तो करे के पड़ी रोके के पड़ी नु हम का करे हमरा पास तो कोनो रास्ते नहीं के बता दे तनी कि हम ही चोरौले बानी अगर मुंह में से कहते कि खून निकले लागी जे चोरौले हो की ना तो हमरा मरे के नहीं के भले हम जिंदा रहम तो ढेर चोरौले बाद में